हाल चाल ठीक है मैया? इन्हें भैया, इन्हें मैया, बहुत अच्छा सेटिंग हन। ई बांस अलग से काल धरल है पूछे ले। जो कलाकार बढ़िया नहीं करेगा, उसको पूछा जाएगा का और बिहान पूछा जाएगा। कॉमेडी आदमी है किए, गलती से कोनो मुंह से निकल जाता है तो माफ करवा और आवे जाले रास्ता साफ करवा। हिने थोड़ा इंजर है, हिने अंधार है। सेटिंग बढ़िया हो। हिने से भूकत रहबै, हुने से झुकत रहब, पते नहीं चलतो। रंग बिरंग का छुआ लेसराही छुआ मन बैठल है, सब मेकअप करके। अरे मन चेकअप करके कहबे। हिया कर व्यवस्था बहुत टाइट है। पाछे भी बांस है, बेटा जाबा कहाँ? हिया कर व्यवस्था बहुत टाइट है, काहे कि हिया 15 किस्म कर जाइत है। हिया कर व्यवस्था बहुत टाइट है, काहे कि हिया किस्म किस्म कर जाइत है और जरूरत से ज्यादा वॉलंटियर है। हम तेको को नहीं देखिए। जरूरत से ज्यादा वॉलंटियर है, कहीं लाल है, कहीं पियर है। काम करे से ज्यादा ध्यान देवत है कि कने हमार डियर है। और एगो में दू गो सियर है, नहीं भेटाले बेटा पिछवा घर बियर है। बेटी छुआ मन बैठल है पाइक में, समाज के ठीका तो है मन ले। बेटी छुआ मन बैठल है पाइक में, ज्यादा खींचाई न करवा, नहीं तो स्वागत हुई लाइट में। ठीक है भाई और बहन मन, अभी शुरुआत है, इसलिए अगला राउंड में डायलॉग लोग बोला जाएगा। कहा सुरेश जी मरते रहे तो तुम्हें छुआ पुता का ले आ जाए आदमी, ओकर माइयो के बोला के बैठा है। काले गिर के मोरा दीबे उठने। छोटका बना है का रे? बजा दे तो बेतना करके बजा तो बिहान हिसाब होतो। एगो इतने गो छुआ रहे और मुर्गिया अंडा पारा यार खाइए जाए, अंडा पारा यार खाइए जाए। ओकर माँ कैसन में चेंगना कैसे होता है बाबा? एक दिन डेरुआ था रे, कांचा अंडा ना खाबे तो पेटे खाबे बोले तो भी हमके। मुर्गिया अंडा पारे खाइए जाए तो कर माँ कैसन में चेंगना कैसे होता है बाबा? एक दिन डेरुआ था रे, कांचा अंडा ना खाबे तो पेटे में चेंगना हो जाता हो। छोड़वा सोचले सचे हो जाए कि का। एक दिन एक मुठा चाउर ले ले हर पीछे बच्चे तीती तीती करके कूदी चले तो कर मैया कहले का करी ना रे? तो कहले चेंगनवा निकला रहल हिय। एगो घरे नया जन्म हो रहे तो पंडित जी के बोलालथिन नाम धरे ले। तो पंडित जी कहलथिन कै गो हथुन? तो घर वाला कहल 3 गो है, एगो जन्म लै तो 4 गो। तो का नाम है भाई? तो पहला कर मनोरंजन, दूसरा का निरंजन, तीसरा का धीरंजन। तो पंडित जी कथी ले चौथा का नाम रख दहक दथमंजन। शादी ब्याह कर दिन रहे, मजाक रहे सब। अभी तो सीजन बैठल है तो एक आदमी अपन लड़का के एगो लड़की सेट कर रहे, माने बातचीत कर रहे, लेकिन वो लड़का लड़की माने पहले है से खाली नेगवा काहे है समझ में आओ, खाली नेगवा बचल रहे, लेकिन लड़कियां तनी कुना मोटकी कुना रहे और छोड़वा एकदम खिटखिटिन कुना रहे। लेकिन लड़की के ले कोई हमार से शादी कहिया करबे? लड़कवा कहले तोर से शादी, तोर से जोड़ी लगतो यार, तो कहाँ भैंस और हम कहाँ चेचीस। तो के तो हाथी देखले 3 दिन सूर ऊपर करके घूर चलत रहता है, ओके तो चक्कर आवे लगता है। तो लड़कियां कहले हम फूल हकियो फूल, लड़कवा कहले तो फूल गोभी हकीस फूल गोभी। अरे तोर से शादी तो इतना मोटकी कि पूरा पलंगवा तो ले ले रहबे, हम कोने सुतबे कोनो आधारे। अगर गलती से करवन बदले के में लदाए गेली तो छिपाइए नहीं जाबे। एक दिन टेलर मास्टर जगह ले गेलिए नापी करवाए, तो एगो टेलर मास्टर भितुआ धरले, एगो 3 चक्कर घूम गए और गरम पोसते उससे कहले साला इतना कैसन झंझट नहीं आ रहा यार। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। चलिए। झलवा में घोचो करेंगे। महबूबा महबूबा तू है मेरा दिल रुबा, पनिया में डूब डूबा करेंगे। सालो रे सालो रे मेरे साथ खेलो, सालो रे सालो रे मेरे साथ खेलो, झलवा में घोचो करेंगे, हाय हाय झलवा में घोचो करेंगे। सालो रे सालो रे मेरे साथ खेलो, सालो रे सालो रे मेरे साथ खेलो, झलवा में घोचो करेंगे, हाय हाय झलवा में घोचो करेंगे।